एगो बर दे द सुनर, एगो बर दे द सुनर। माई तहके चढ़ावतानी चूनर, एगो बर दे द सुनर। माई तहके चढ़ावतानी चूनर, एगो बर दे द सुनर, बर दे द सुनर। माई तहके चढ़ावतानी चूनर, एगो बर दे द सुनर, बर दे द सुनर। सुनतानी ना चाही सोना चानी ना चाही जेवर, लक्ष्मण के जैसन मांगिल देवर। ओमे भरल होखे पूरा हुनर, एगो बर दे द सुनर, बर दे द सुनर। माई तहके चढ़ावतानी चूनर, एगो बर दे द सुनर। माई तहके चढ़ावतानी चूनर, एगो बर दे द सुनर। 9 दिन हम नवरातन करेनी, सुनी ना रउआ से विनती करेनी, सुनी ना रउआ से विनती करेनी। चली त धूरा ना लागे हमरा गोड़ में, पति हमार होखे लाखों करोड़ में, लाखों करोड़ में। कब करे ना हमसे झका झूमर, एगो बर दे दी सुनर, बर दे दी सुनर। माई तहके चढ़ावतानी चूनर, एगो बर दे दी सुनर। माई तहके चढ़ावतानी चूनर, एगो बर दे द सुनर। आज मलिनिया से फुलवा मंगैनी, निमिया के पेड़वे पे झुलुआ लगैनी, निमिया के पेड़वे पे झुलुआ लगैनी। सतेंद्र स्वामी बाड़े हमके पसंद जी, सोना सने आशी के इहे बामन जी, इहे बामन जी। चढ़ेला दे दी फॉर्च्यूनर, एगो बर दे दी सुनर, बर दे दी सुनर। माई तहके चढ़ावतानी चूनर, एगो बर दे दी सुनर, बर दे दी सुनर, बर दे दी सुनर। मिक्स बाय महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो, दुधही कुशीनगर।